अशोक के नीचे जहर लहर लाल सुखी जे कि गोलू जखमी गावस कि गोलू जखमी जितेंद्र गावस गुण तमाम के कि गोलू रवि जितेंद्र गावस गुण तमाम के बाप कजिया धाम के ताई कुछ भजन सुना दे तनी त्रुटि जहां बुझाई क्षमा करब सब है लागल जाओ टेंगारी वाह वाह तार दोसर जगह होला कि ना बैठो ना तार के दोसर जगह दिया ओ ये ठीक नहीं खे और ही होने जाए साफ खंभा धरी हां ठीक ठीक रौरो के का ना रौरो देखी पीछे सोने से आदेश है तो रौरो दोसर को ना धोली रौरो दोसर को ना धोली उदयाचल यशताचल हिमाचल नीलाचल भा मैहर मदराचल विंध्याचल मैया जहवे जे जा चल सवा चल है शैल सुता तो संकट में जात इज्जत बाचल है मैया दैत वंश घालक प्रतिपालक हौ बालक के जोगिनी जमात फिर ना चल है मैया महिषासुर मर्दनी हो गर्दनी में अड़हुल फूल लाल लहरदार सोहे आंचल दयापरीसी महर्षि देवर्षि ब्रह्मर्षि लो रौरे पोथिया ठोजाम बाचल मैया दस भुजधारी हो शिकारी के मतारी में रौर बल फिरनी कुलाचल मैया
जब हम शुरुआत करती हाँ जी तो एगो माई के वंदना से शुरुआत करती, हाँ हाँ लेकिन आज जेकर कृपा हमने के सुनले बनी जा हाँ कजिया धाम के ठाकुर जी के, हाँ जी तो इहे के एगो गीत से हम प्रोग्राम शुरुआत करते हैं। सही बात मंच पर स्वागत करब अपने बड़ भैया परिवार के सदस्य रवि रंजन राय जी के, भैया के बार बार प्रणाम करब। आ देखी बाबा के महिमा कैसन कैसन कि जग में जय घोष होला जकरा साचा नाम के, अरे बाबा कजिया धाम के नाम। जग में जय घोष होला जकरा साचा नाम के, बाबा कजिया धाम के नाम। क्षण में बनाई देले, कि क्षण में बनाई देले बिगड़ल सारा काम के, बाबा कजिया धाम के नाम। बनाई देले बिगड़ल सारा काम के, जग में जय घोष होला जकरा साचा नाम के, बाबा कजिया धाम के नाम। अभी अभी हमारे गुरु तुल हाँ जी हमार जिगर के टुकड़ा हो, हाँ हाँ हमार जानो हवे, हमरा छेक दे राहुल भैया का आशीर्वाद मिलल। इससे पहले हमारे गुरु तुल जेकरा गीत संगीत के हमारे पूरा परिवार खुद हम फैन हैं, हाँ जी अशोक मिश्रा भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। जय हो मुखिया जी की ओर से बहुत बहुत सम्मान मिलल। यहाँ के प्रोग्राम 5 मई के बाद, 5 मई के बाद देखिए हम बाबा के हाँ महिमा में और का बा खाला जे प्रसाद में के खीर, खाला प्रसाद में जे खीर, ऊपर बदली जला तो कदी, ऊपर बदली जला तो कदी, कि बाबा पार करेले, बाबा पार करेले नैया बेड़ा थाम के, बाबा कजिया धाम के नाम। जग में जय घोष होला जकरा साचा नाम के, बाबा कजिया धाम के नाम। पिंटू भैया के बारे में जखमी भैया लिखली है आज माने आधा घंटा पहले बैठे जे
बैठे जे सुख के नीचे जहर लहर सबरी खींचे बैठे जे सुख के नीचे जहर लहर लाल सुखीचे कि गोलू जखमी गावस का गावस कि गोलू जखमी जितेंद्र गावस गुण तमाम के कि गोलू रवि जितेंद्र गावस गुण तमाम के बाबा कजिया धाम के गोलू जखमी गावस के गुण तमाम के बाबा कजिया धाम के ठीक लागल हो तो ताली बजा के आशीर्वाद दे दे आएगो तनी मारो एह जिला वाला जयकारी मंच में केहू मत बोलिए सब भाई बोली तनी हाथ उठा दी सब भाई माई बहन जितना लोग बा बोला तो एगो गीत याद आ गया।